जोहार। और अभी मैं कोरबा के चित्रा मल्टीप्लेक्स में टॉकीज में पहुंचे हंव। जी हाँ संगवारी हो, और अभी मयारू भौजी फिल्म आने वाला है, जैसे कि आप मन ला पता है, देख सकत हो मोर पीछे में पोस्टर लगे हुए हैं। और आज फिल्म के सबो कलाकार मन जो है फिल्म के प्रमोशन में यहाँ पहुंचे हुए हैं, तो हमन उखर मन से गोठ बात करबो। एक खास सकत हो मोर पीछे ला सुंदरानी दादा निकलत हे विथ फैमिली के साथ। दादा जय जोहार। भयंकर बहुत ज्यादा अतका चरचरात घाम में घूमत हो दादा, जगह जगह। बिल्कुल। अब फिल्म बना है तो घूमे बर पड़ी ना। हाँ दादा। नहीं तो घर बैठे थोड़ी चली। और साथ ही साथ मिक्सचर पैकेट ला धर के घूमत हो मयारू भौजी 2 के। मैं मयारू भौजी के प्रचार तो करत हूँ, ओकर ज्यादा मैं अपन फैक्ट्री के प्रचार करत हूँ, ताकि मेरी फैक्ट्री का, मोर फैक्ट्री के नमकीन ज्यादा से ज्यादा बिके। फिल्म तो चली एक महीना, 2 महीना, हाँ। मगर हमर फैक्ट्री तो जिंदगी भर चली। एकर बर मयारू भौजी के नमकीन पैकेट बनाए हूँ। तो दादा, वो एक ठो कहावत नहीं है, एक तीर में दो निशाना? नहीं, एक तीर में दो निशाना नहीं, एक तीर में एक ही निशाना। मोर फैक्ट्री चलना चाहिए, मेरा लक्ष्य है मोर। पिक्चर तलक तो चलही दादा, प्रचार करे के जबरदस्त नया तरीका। इसी छत्तीसगढ़ के जनता मन एकदम एहे हो के सोच में पड़ गए। नहीं, जनता मन पड़ गए, जनता मन खुश हवे। हाँ। दादा से जनता मन अतके खुश, अतके खुश हवे, मोला अतका आशीर्वाद देथे कि हे उमर मा भी काम करने के मौका मिलथे। ये जनता जनार्दन के आशीर्वाद है मोर ऊपर। और साथ ही साथ दादा, आपके जो है फिल्म आने वाला है, ओखर जो है 3 मई के जो है भव्य तरीका से ट्रेलर लॉन्च होने वाला है, ओखर बारे में का कहना है आपके? हाँ, मोर फिल्म के ट्रेलर रिलीज होत है 1 मई ला, मजदूर दिवस में मोर फिल्म के ट्रेलर रिलीज होत है यूट्यूब मा, फेसबुक मा। और 15 तारीख तक पूरा फिल्म देखू। हाँ, दादा, अउ भंडारा भी रखे गए हैं, तो कैसे आप मन के दिमाग में ऐसा ऐसा नया नया तरीका से आइडिया कैसे आथे? मैं भंडारा, कोनो भी हमर धर्म में लिखा हुआ है, कोनो भी शुभ कार्य करो तो, हाँ। कुछ न कुछ दान पुण्य करो। मैं भंडारा करत हूँ। भंडारा में मोर फिल्म के कलाकार भी आही और कलाकार रूबरू भी होही। मोर उद्देश्य, हाँ, एक पूजा, हाँ। कोई भी शुभ कार्य ला पूजा करे बर पड़थे, ओकर बर मैं भंडारा रखे हूँ बंजारी मंदिर में। हाँ, हाँ। और भजन संध्या भी रही। जी। एक भक्ति भावना से कार्यक्रम रही। जी, वो जी। 3 तारीख संडे। जी, समय का रही दादा? 3 मई, 3 मई ला, हाँ। 5 बजे से 9 बजे तक भंडारा चली। हाँ। जो भी गरीब मन आए, जो भी मोर भंडारा में आही, मोला आशीर्वाद दिही, ये मोला पूरा विश्वास हवे। एकर बर मैं भंडारा रखूं। मोर पास अतका बजट नहीं है कि होटल में पार्टी करूं, ये करूं। मैं गरीब मन ला, हाँ। खुश करके आशीर्वाद लेना चाहत हूँ। नहीं तो क्या मैं भी बड़े बड़े होटल में रख सकत हूँ, मगर मोर पास बजट नहीं है। हाँ। एकर बर मैं भंडारा करत हूँ। ये मोर लक्ष्य हवे और यही मोला माता के आशीर्वाद मिली। जी। मोर फैक्ट्री में, हाँ। 100 से ज्यादा नमूने के मिक्सचर नमकीन बनथे। हाँ। और ओकर संग मैं मयारू भौजी के भी मिक्सचर के पैकेट हाँ, हाँ। बनवाए हूँ। जी, जी। ओकर 5 रुपए में कोनो भी छत्तीसगढ़ में कोनो भी स्टोर, किराना दुकान, हाँ, हाँ। पान ठेला पे वो 5 रुपए में स्वाद ले पाही। जी, अवेलेबल हो जाही दादा, सबे, सबे, सब जतके दुकान पे, हाँ। अपन भेजा हूँ ते सप्लाई, हाँ। हो चुके हैं मयारू भौजी के नाम से। मोर चिंटम कंपनी है नमकीन के। हाँ, हाँ। तो वो प्रचार भी, मोला तो कुछ ना कुछ रोजी रोटी बर कमाए बर कुछ ना, हाँ। कुछ है, तो मोर नमकीन बहुत अच्छा बना, स्वादिष्ट। और मयारू भौजी के नमकीन खा के जनता मन ला बहुत अच्छा तो ये दादा, आप मन फ्री में देवत हव कि पैसा नहीं, देवत हव? नहीं, नहीं, पैसा लग लग पैसे में देवत हूँ। मैं भी पैसा अपन हाथ में नहीं लूँ, दुकानदार जो मोर से ले जाही, हाँ। तो 5 रुपए में ले बर पड़ी। अच्छा। फिल्म से कोई संबंध नहीं है। हाँ, हाँ। एमा मोर फैक्ट्री में फायदा यही होही, हाँ, कि मयारू भौजी के नाम से फेमस हो जाए पाउच। हाँ, हाँ। त हरदम चलत रही। 10-20 साल त मयारू भौजी के नाम से पैकेट चलत रही। ओमे मोर कंपनी चली। हाँ दादा, चलो शुभकामनाएं दादा आपके फिल्म के लिए और कंपनी के लिए। जनता धन के आशीर्वाद, मोर मयारू भौजी 15 मई ला जी, जी। संपूर्ण सिनेमा घर, मल्टीप्लेक्स, जी, जी। जरूर आशीर्वाद मोर दाई दीदी।